सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं माँ री अन बेटी री, इतनी दुख भरकी कहानी है। तो माँ न बेटी अन बिना पिताजी, तो आड़ोसी पड़ोसी लड़े, अन किकर गांव छोड़ावे, किकर माँ बेटियां में दुख पड़े। और एक बाप न बेटो आवे, तो बेटो न बाप काई शरत करे कि भाई स्त्री रा पग मंडेड़ा है, तो ए पिताजी छोटा पगाली ने मैं परणीजूं, अन मोटा पगाली ने थे परणीजो। तो आ दुख भरकी कहानी है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। इतनी बढ़िया ज्ञान री बात है, दुख भरकी कहानी है, तो हुणानी तो अपारी हूँ आय जावे जिनी बात है। तो हमें मैं बात हरू करूँ। तो बू एक शहर हो, तो शहर रे माई बू जगह जगह राजिया रेवे राजा साहब। तो आप आपरा शहर री देखभाल बेईज करी। तो बू गांव गांव जिता किता राजा रेवे तो आप आपरे शहर री देखभाल। तो एक बू राजा साहब बे काई करे, आपरे शहर में रेवे। बे आपरे शहर में रेवे बू, तो बारे काई करे, एकाएक लड़की अन बा राणी। तो बू आपसरी रे मायने हमेशा ज्ञान राखणो, भायां भायां में कदी नी लड़नो चाहिए। जे भाई भाई में लड़ाई वे, लूट में फूट वेई जे। अन भायां भायां रे बणे जण हेंग बातां वेवे। तो बू काका बड़ा रा भाई हा। तो बे राजा साहब और बे काका बड़ा रा भाई दोनों लड़े। तो राजा साहब तो एकाएक बेटा, बे दूजोड़ा जो पांच भाई हा। तो बे राजा साहब ने बे पांचू भाई लड़िया। तो बे एक काई कर सके? बा राजा रे लारे एक लड़की जी। बा लड़की ने राणी काई कर सके? बा लड़की बू 10-15 बरी, 15-16 बरी। बा पढ़ावे लिखावे, बिनो लाड प्यार राखे। तो राजा साहब रे एक लड़की न बा राणी, बा लड़ाई हुई, बे पांचू भाई लड़ लड़ा अन राजा साहब ने गांव छोड़ा। के तो गांव छोड़ दो, नी थाने मार देवां। जण लई काई कर सके? डरता छोड़नो पड़े। घणा तो घणा ही वे, एकलिया री हेड़े चरे। तो बू बे आपरे माँ न बेटी बे राजा साहब रवाने, बे आपरा मेल माळिया छोड़ अन रवाने गया। तो हमें धके किने घरां पावणा जावे? तो बा राणी काई कियो के हुणो, आपां नी वे नी तो मारे पीर हाल जावां के, और आपां रो कुण धणी न धोरी? तो बू पीर आगो होवाणो। तो बू बेता बेता, गाड़ी मोटर तो हा कोनी, पाळा बेता, पुराणी टेम री बात। तो बू बेता बेता दिन बदे, भूखा न तिरिया, करे काई लई जोरावरी। अन किने घरे जान के भाई थारे घर रात रेवां। तो कांकड़ में दिन बदे। तो बू एक बाग आयो, उठे दिन बदियो, न हमें लई भूखा हुता। लड़की न बिनी माँ, अन बे राजा साहब, तीनों ही भूखा हुता। रात री 4 बजी, अन राजा साहब रे बू हुणियोड़ी ही के भाई पहाड़े रे मायने चोर डाकू रहता न बू आगे। थाने ठा ई, थाने हुणियोड़ी, मारे तो काट नी दे के थाने हुणियोड़ी जे। पहाड़ां में रहता। तो बू बे चोर डाकू रो काई नेम हो के जठे गेणो हेणो हाथ आतो, उठे तो धाड़ो दौड़ लेता। अन कोई मिनखां ने देखता जे हामी फिर जाता बाने मार देता। तो बू यूं करता करता रात री 4 बजी, राजा साहब ने एकदम बहम बड़ियो। नींद जागी न कियो रे भला भगवान, आ आपणी स्त्री है, आ लड़की है, अन अठे कोई गुणमुणे है के? तो बे होशियार हा बू राजा। गुणमुणे जण कियो ये, थे माँ न बेटे नी वे नी तो इन पहाड़िया री भाकर में लुक जाओ के। के एक बार लड़की बोली, क्यों पिताजी? के बेटा, मैं थारे फल फ्रूट लाऊं के, जको थां आपां जीम लेवां नी, तो धके होरो रस्तो आपां बेगा बेगा बीरे जावां। थे उठे भाकर में पहाड़िया में लुक जाओ। तो बे दोनों माँ बेटे लुकगी के भाई मैं जाऊं फल फ्रूट लेवने, अन थाने लारे कोई मार दे। तो बे दोनों माँ बेटे लुक। अड़ने काई करे बू, बे हाच मार डाकू आया। बे बू धाड़ा दौड़े जका डाकू आया, राजा साहब रे खने तलवार तो रहती जी। बे राजा कम कोनी हा। बे मन में होच्यो रे बात हाव हाची है। ए डाकू आयगा। पण पांच चार वे तो मैं दारू कोनी। पण मारी जोरावरी तो करूं मैं। के तो भाई बे मारू हेज कर ले। अन के मने मारी। आपां तो दुखी है। आपां तो मरां जको मरां, पण म्हारी लुगाई रो ने म्हारी बेटी रो कुण धणी धोरी है? बे यूं चिंता करे। बू डाकू आया, बे एकदम राजा साहब तलवार काढी बारे। तो डाकू तो बू थोड़ी करी न कोई घणी करी, बाण माथे भाला चलावणा हरू कर। राजा साहब एक काई कर सके? तो राजा साहब ने खत्म कर कुरा बू, एन बे डाकू तो रवाने एन जाता, बा गैंग री गैंग हाथे। एन बू हमें वे माँ बेटियां मन में विचार करे। बा माँ बोली है, बेटा। कियो काई माताजी? के काई थारे पिताजी कोनी आया हाल? हैं, के थारे पिताजी अड़ने आया कोई। के जण माताजी काई करां? तो कई फल फ्रूट अपन आगा लावण गया हैला। के आगा काई गया, म्हारी आंख फरूके के। म्हारी आंख फरूके ने म्हारे पेट में धपड़का। पेट म्हारो काळजो धपड़का लेवे। बेटा, के तो कोई शेर बगेरो थारे पिताजी ने खाई गयो, एन के कोई मार। बा लड़की बोली, ए माताजी, धपड़को तो म्हारे पेट में लागोड़ो, पण थे गेली बातां क्यों करो? एन म्हारे पिताजी री ऊंधी क्यों? तो बू कह नी के घरो ऊंधी होचे। जकी बात है बू, हमें काई करे, घरो बुरी चिंते। तो अब इने पेट रे माई लाई लागोड़ी, के बेटा म्हारे तो लाई लागी, काळजा में टिकीजे कोई। हालो आपां थारे पिताजी ने हंभाळां। इता किता आगा गया। बा लड़की न बू वे दोनों आवे, धके राजा साहब री कत्ल करेड़ी पड़ी। एन माँ बेटियां कूके रोवे तो कुण हुणे? कुण बोली राखे? बा बेटी हमजणी पढ़ी लिखी। ओ माताजी, हाका मती करो। एन पिताजी ने तो मारिया जको मारिया। आपां ने मार दी ने आपां रो कुण धणी धोरी? पिताजी ने मार दिया ने हमार आपां ने छुन दी, अठे नैनी नैनी कर दी। मारणी आपां ने काई छोड़ दी। नावणा जीना बदावणा। हमें आपां बेवो जके अपन भगवान साथ में। बा बू लड़की बे दोनों माँ बेटियां जावे। रस्ते रस्ते बेती बेती बू 12 न 12, 24 कोह री भाम में गिवी। मोटियार ही बू एक लड़की जोड़ी, बा बूढ़ी केवूं माँ। तो एक तालाब आयो जठे कियो आपां नी है तठे हाथ मुंडा धोई लां। एन आपां रोयोड़ा आपणी कुण हुणवाई करी? तो बू बे मुंडो धो न बे दोनी बैठी मुंडा उतारेड़ी। ए भला भगवान, एड़ा देवर जेठ तो किनी जलमणो, एन कोई एड़ा देवर जेठ हेणा चाहिजे। एड़ो काई परिवार है, एन आपां ने दुखी कर रे। ए माँ बेटियां राहूं पड़े धोबो धोबो बू चिंता करे दोनों माँ बेटियां। तो बू एक बाप न बेटो राजा साहब, बे भ्रमण करने शिकार खेलने जावे बाप बेटो। एकाएक लड़को 21 बरो, एन बे पिताजी दोनों ही जावे न बने बाग रे मई बू बे पग निंगे आया दोनों माँ बेटियां रा। कियो रे हुन्नी ही हूँ, एन अठे स्त्रियां रा पग है के? तो बे पिताजी बू गांव ने हेंगां ने सबां ने देखे, प्रजा पाळता। बाने हेंग ध्यान हो के ए पग किणा, ए किणा पग है। बे ओळखता बे लड़का रा पिताजी। एक तो छोटा पग तो बिणी माँ रा, एने मोटा पग बिणी लड़की रा। तो कियो पिताजी, वो न मती हो, अड़नो कोई स्त्री गिवी के? हैं के दो स्त्रियां गियोड़ी है। पण यूं करां के मोटा पग है नी, जको तो परणीजो थे, छोटा पग है जको लड़की बा मैं परणीजूं। कुण केवे? वो लड़को केवे। तो पिताजी बोलिया, रे बेटा, काई गेली बातां करे, थारे तो माँ है। के वो न मती वो, मैं दो थोड़ी परणीजूं। थाने पिताजी एक ब्याव करणो, दो पग गियोड़ा अड़नू के, दो स्त्रियां रा। तो बे रवाने यान कियो बेटो के जण कठे जावे बाप, तो किए कोनी के। हमें आवे बू बे धके दोनों स्त्रियां बैठी, मुंडा उतरीड़ो, एने रोयोड़ी ने बे बैठी। तो कियो अठे के भाई आबो तो नाकी है, धरती झेली है, दुखिया री हाँ बड़ी। तो बे बाप न बेटो यूं नी पूछ्यो के थे कुण हो, यूं पूछ्यो कोई ना ज्ञान करियो। तो बू बे कियो पिताजी के म्हारे घोड़ा माथे बैठ जाओ, एन थे म्हारे घरे हाल। तो के की जगह जाओ? के म्हारे पीर जावां। थारे आगे? के म्हारे आगे न कोई लारे। तो कियो म्हारा साथ में ब्याव कर लो। जब आ लड़की पढ़ी लिखी होशियार ही, कियो माताजी होळे कियो के ब्याव करणा में फायदो है। पीर आला तो ही उठे थाने ठा कुण राखे हरदम। अपन तो कोई आगे न कोई लारे। उठे जावां तो बे देवर जेठ मारे थारा। धके जावां तो अपन कुण बंदा ले के नाना नानी है कोनी, एने मामा न मामी जची तो ले। के ये दुखेरी ने अठे आई है, जवाई ने मार दियो, तो अपारे ब्याव करणो। तो बे ही नी पूछ्यो के भाई थे कुण हो? बे ही नी पूछ्यो के भाई थे बाप बेटा हो कुण? बे ज्ञान करियो कोनी लाणिया। तो वो भी माँ ने तो परणीजगो वो लड़को। बाप ने लड़को परणीजे माँ ने। तो पिताजी पूछ्यो बू के बेटा हमें बता तू किन परणीजी? के पिताजी अपारे काई वादो होयोड़ो? के तू बता बेटा। के मैं कियो छोटा पगाली ने, थे परणीजो मोटा पगाली ने। तो बाने बाप ने बेटा ने ठा ही कोई के माँ बेटियां, अने माँ बेटियां ने ठा कोनी के बाप बेटो। बाने ठा ही कोई। तो बू आगे राजा साहब तो थाने ठा ही है, आगे मार्ग बेता परणीज ने आवता। बार छठता ही। तो बू बे तो आपरा आला लीला हिणिया बाळ, अन बाप ने बेटो दोनों परणीज। माँ ने तो परणीजी लड़को, अन बेटी ने परणीजगो बाप। बे राजा साहब परणीजगा बेटी ने। राजा साहब तो बिन बाप के ने, बिन तो धणी हियो। हमें बू बे परणीज पतून घरे ले, तो बार तो राणियां हाथ थी। बे राणियां क्यों चिंता करे भाई, भले लाओ राजा साहब, अपन काई ना है। आगे दो राणियां ही जी, तो राजी है। बा राणी कियो रे, मारे बेटा री बहू परणीज, मारो बेटो परणीज लियो। एन बे कम कोनी बू खूबसूरत फूटरी। तो बाई राजा री राणी, बाई राजा री लड़की ही, कम ही कोई, ए घड़ी देखे जड़ी। तो बे लारलो दुख तो आपरो बतायो कोई। यूं नी कियो मैं माँ बेटियां हाँ। एने बाबू आपरे रिल मिल रेवे हगली राणियां बे। अड़ने बा बेटा री बहू रेवे, बा माँ बी लड़की री। तो बे आपसरी में बातां नी करे के भाई आ मारी माँ है, मैं लड़की हूँ, बे बात करे कोई। तो वो राजा साहब है नी बेटी रे तो जलमियो लड़को, बिने माँ रे जलमी लड़की। तो वो राजा साहब रोजीना जावे जे भ्रमण करने, तो राजा साहब रे वो बस में हा वीर विक्रम, बे तो हा राजा विक्रमादित्य, एन बारे बेताल हा बस रे मायने, किने राजा साहब रे। तो बेताल बोलिया एक दिन बेता बेता, वीर बेताल बोलिया, कियो हे राजन। कियो काई? के तने मैं रोजीना उत्तर पूछूं, ते रोजीना मने उत्तर बताए। 24 तो उत्तर मैं तने पूछ लिया, आज 25वों उत्तर पूछूं, थे अधर न्याव करनाला, ओ थे मने उत्तर देवोला। तो कियो बोल भाई बेताल। के बोल जण मैं बताऊं थने, के भाई थारो टाबर, एन थार बेटा रो टाबर, ए काई लागे? थारी लुगाई, एन थार बेटा री लुगाई, ए काई? तो बे मन में विचार करियो रे के मारो टाबर, एन मार बेटा रो टाबर। बारो मुंडो राजा साहब रो बंद है। तो वो बेताल पूछे के राजन बोले कनी? भाई थू मुंडो बंद क्यों करियो? मने हो जो उत्तर दे, ने थारा मैं टुकड़ा टुकड़ा कर। तो राजा मन में होच्यो के हमें आपा काई उत्तर देवां। राजा मन में घड़े न भांगे, मैं काई कह सकूं, मारो टाबर, एन मारो, बो तो मारो पोतो हियो। एन बे मन में घड़े न भांगे, न हमें बात काई है न काई नी है, किकर पूछे आपा ने बेताल। तो कियो राजन, किता उत्तर पूछ्या, हगला दे दिया, ओ उत्तर देवो मने। तो राजा साहब उपजे कोई। तो बेताल कियो मन में होच्यो रे के केने केऊं भाई आ माँ न आ बेटी। बे बेताल तो बाने बात करी कोई। तो बे काई कियो, बेताल कियो, हुण राजन, आ तने माफ करूं, हमें मैं थान माथे राजी हूँ, थारा कोई टुकड़ा टुकड़ा करूं, कोई बात हमें एक उत्तर नी देईजे तो नी देईजे। तो के कोनी मती दे उत्तर, पण मैं तो बणूं मुर्दो, है के मैं मुर्दो बणूं। ओ मुर्दो थे लीजो जो संत महात्मा बैठो एक कांकड़ रे हरोदे। वो जको पागड़ रचोड़ो बैठो के बड़ो पापीलो। एन वो मते महाराज वो ई ढूंग रचोड़ो बैठो है। एन वो बणनी चावे थारे पूरा राज्य रो राजा। महाराज के कद तो राजा अठे आवे मार कने लाश लेन, मुर्दो लेन, एन कद राजा साहब रो माथो उतारूं, एन मैं इन गांव रो राजा साहब, एन मैं मानखा ने दुख देऊं। वो बू एड़ो बैठो घड़े न भांगे, घड़े न भांगे मन में। तो वो बेताल बू राजा साहब ने हमजावे के राजन, के हाँ, के देख मैं केऊं जको थे याद राखो, तो मैं थाने बात केऊं। तो कियो बोलो काई केणो? के थे ओ मुर्दो ले जाजो उठे। तो बो वेला राजी। कुण? संत महात्मा। राजी है, बो जावता ही कुंडो भरेला पाणी हूँ, इने मुर्दा ने स्नान करावेला, इन माथे अच्छा अच्छा फूल बरसावेला, फूलां री माला फेरावेला, एन पछे थाने केवेला के निवण करो के राजा साहब, नमस्कार करो न थे निवण करो के इन लाश हूँ। जको थे जे नीचो माथो झुकाई लियो, ए नमस्कार कर लियो, जण थारो माथो उड़ाई एने पूरो राज जितो कितो बो लेवेला के। इतो दुष्ट आत्मा बैठी है बा। नी जणा जो थे निंगे राखजो, मैं केऊं ज्यूं करिया। तो कियो बोलो काई करनो? के भूलजो मती। बे तो हिनान पड़ो करनो केवे नी के राजा साहब हिनान कराओ इने मुर्दा ने। तो केजो भाई मैं तो कदी करायो कोनी, मैं तो राजा हूँ। थे कराओ हिनान के। तो हिनान बे कराई दे। पछे के के फूल बरसावो करो, माला फेरावो, तो केजो भाई थे हीज फेरावो। पछे के निवण करो, तो थे केजो भाई मैं राजा हूँ। थे मने निवण करन बताओ के, पछे मैं निवण कर रे। तो थाणा हाथ में तलवार तो है ही, थे ही राजा हो, कम कोनी हो। कियो हाँ। तो आ तलवार है नी, बे निवण करे नी, उण टेम माथो उड़ाय महाराज रो। जे माथो नी उड़ायो, थारो माथो उड़ाई दियो नी, तो हेंग जित्ती परजा है जो आंगळे माथे नचावेला, एने मन जचे ज्यूं करेला के। एन हेंगा रा माथा। इत्तो दुष्ट आत्मा बैठी है। कीकर के ओ हेंग तो मंत्र पढ़े, जादू मंत्र नी, नी जो कोई ना आवे। ओ सब जाणे। राजा साहब होशियार हा बू। राजा साहब कियो रे, हाँ, हाची बात है। तो मैं याद राखूं के इतनी कड़ी तो थे याद राख। हमें मैं हूँ नी वीर विक्रमादित्य, थे हो राजा, एन मैं हूँ बेताल। तो बेताल हूँ मैं तो नी रूला, बिना आत्मा में बारे। एन थे एड़ो धंधो कियो वा की कोनी। एन बो धके इंतजार करे थारो राजा कद आवे, राजा कद आवे अठे। तो बू बे राजा साहब मुर्दो ऊंचेड़ो, एन बुठ जाता। उठे गया बू न बे बैठो राजी हियो बो संत महात्मा। डग, डग, डग हंसियो न राजी हियो। वाह राजा साहब, वाह राजन, वाह राजन। एड़ा राजा तो मैं देखिया न कोई देखूं न भले कोई मार कने। आ मुर्दो लेन आयगा अठे। मैं इतो खुशी हुई हूँ जको मारो के पूरो शरीर हूँ खुशहाली छायगी के। मारो रूम रूम नाचे के। जणा के जणा कई लाओ मुर्दा ने अठे। लाओ और कियो कुंडो भरू पाणी हिनान पाड़ा करावो। तो कियो भाई मैं तो हूँ राजा, थे ज करावो संत महात्मा। मैं तो जाणू कोई। तो बू के बाग में फूल लेन आऊं, हटके दौड़े दौड़े जाऊं। बाग में फूल लाया हटके बू माला गूंथी, बे फूल गुलाल छांटकी बीने माला फेरई। एन बीने कोड लागोड़ो कणा तो राजा ने मारूं। मैं कणा गांव रो राज। एन मैं जाऊं रजवाड़ा में, मैं राणिया रो रगड़ा सभा राज करूं के। बीने मन में आ व्योड़ी। तो बू बे फूल छंटकिया करिया न बो बीने लाश रो करे कोड लाड मारने वास्ते राजा ने। तो बीने याद आई रे के अपने काई कियो बेताल। बा याद बीने आई राजा साहब ने। राजा साहब ने याद आई न गुलाल हुलाल छांटक न कियो के भाई हम तीन बार थे इन नमस्कार। हैं के इन मुर्दा हूँ तीन बार नमस्कार करो। तो कियो मैं तो हूँ गांव रा राजा, आप संत महात्मा हो, मैं तो कदी याद ही नी आवे किना की किरड़े के निवण। मैं तो जाणू ही कोनी किकर नमस्कार करे, किकर निवण करे। आप मने बताओ के, थे मने बताओ, ज्यूं मैं तीन बार निवण कर रे। तो बो तो वो मन में खुशी हुयोड़ो। वो के न जाणे के अपारो माथो उड़ाई दी। वो तो आपरे राजी राजी तीन बार निवण करन लागो। एने महाराज रे ठोकी तलवारी जो धड़ अलग, एने माथो अलग कर रे। कर करान बो बू बेताल बोलियो, वाह रे राजा वीर विक्रमादित्य राजा, वास्तर माई राजा वे तो एड़ा। हमें इनो पापो काट दियो महाराज रो। हमें थे जिंदगी भर भली ऐश मौज करजो, प्रजा पालजो, एन परे दुख काटजो। तो बू मजा करजो। बे बेताल तो बू नश यूं पाछा आपरे है जगत जतरे अलोप हेगा। राजा साहब पाछा जावे। घरे जावे न दो दो दिन हेगा बू। घरे बुठे हाय तिराय, हाय तिराय मचगी। बे घरा जाणे के बुठे पहुंच गा न बो उठे बैठो संत महात्मा जो राजा ने खत्म कर दे। बे तो हगला उठे न गांव बू हेंग तड़बड़ीड़ो। एन हेंग होच। तो राजा साहब ने घोड़े चढ़ेड़ा देखिया। एने राजा साहब री जय, वीर विक्रमादित्य राजा री जय बोले। जय जयकार बोले न राणियां जान कियो, आपरा राजा आयगा। तो राजी हिया तो बे हिया। तो बू बाने बंदाया, पाछा लिया, ढोल नंगारा लाया ने कियो नवो जमर पाछा आय। तो राजा साहब बू जित्ती कित्ती प्रजा बैठी नी, सबां ने मांड ने बात बताई। तो बे राजी हिया। वाह ओ राजा साहब, वाह राजा साहब, वाह राजा साहब। तीन बार हैंग पूरी जनता करी। थाने धिन है, थारी मात पिता ने। मौत री घाटी आप बचाया ने बाने मार ना आय। वास्ता रे मांई राजी हिया बू, एन जय जयकार बोली, एन बाने दोनूं माँ बेटियां ने हुक मिल ले। तो माँ बेटियां पाछो नी कियो भाई, ये बाप ने बेटो है। हमें पछे ठा पड़ी तो बे हमें करे तो कांई करे लाणिया। बे कयो कोई, भाई चर्चा नी करी कि मैं माँ हूँ, मैं बेटी हूँ। बे तो आपरे कियो कोई। खाया पिया न ठाट करिया। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।